पैसा बरोबर पूरा नोट छपा गे हे एकर में, गोल गोल। तो जय जोहार संगवारी हो, सुबह के बजे 7:30 और आज से हमर घर में काम स्टार्ट हो जही, काबर कि लाइनिंग वाला काम बचे रहिस ना, बिजली वाला, तो ए डहन साफ सफाई करत हो और ऊपर में लेके रखत लकड़ी ला। यहाँ कोती पूरा अपन मन करवाबो और ऊपर ला छोड़ देबो अभी फिलहाल, काबर कि ऊपर में अभी काम नहीं होए हे, अभी पाइप वाइप बिछाबो तेकर बाद ही स्टार्ट करबो ऊपर ला। संगवारी हो, यहाँ से चढ़ के आप मन इस प्रकार से ऊपर आहू, ऊपर आहू तो देखू यहाँ पे पूरा भंग भंग ले हो गए हे, काबर कि लकड़ी मन लगे रहिस, सब निकल गए हे। यहाँ पे रख दे हे, इकट्ठा कर दे हे, लेगइया मन लेगत हे, लगइया मन लगात हे। और ये डहन ले ऊपर जा सकथन अपन मन ह। और ये दो रूम हे और एक किचन हे, जहाँ पे अपन मन लकड़ी ल पूरा गांजथन एते, है ना। और ये पूरा भंग भंग ले दिखत हे यहू रूम ह, यहू रूम ह पूरा खाली हे अभी। पूरा लकड़ी हटे के बाद ही यहाँ के काम चालू होही। तेकर बाद लाइनिंग बर पाइप वाइप लगाबो यहाँ पे। लाइनिंग तो अभी नहीं देन फिलहाल, मैं एला प्लास्टर करवाबो ना, वही समय अपन मन लाइनिंग वगैरह काम करवाबो, है ना। संगवारी हो, यहाँ पे लगा दे रहे हैं घेरा अपन मन ह सीमेंट के, है ना, पानी इकट्ठा करे बर, ताकि यह अच्छा से पक सके। और देख सकते हो पीछे पूरा नदी है मोर, ये डहन बाड़ी है, देख सकते हो वहाँ पे काम चलत है, है ना। सुबह सुबह गांव देहात में इसने काम चालू हो जाथे बाड़ी बखरी के। और यहाँ पे पूरा बाड़ी है, है ना, पूरा पीछे के जात ले तो सीता बाड़ी भी कहा जाथे। और ये पूरा बस्ती है, सामने आप मन ल दिखत होही। और ये पूरा आबादी पारा है। और हमर घर जो है ना, आखिरी छेव में, मतलब नदी के कोंटा में, मतलब गांव के स्टार्ट वहाँ डहन ले होथे, है ना, वो डहन ले आथे इसे। और नदी के तीर तीर रास्ता है, अगर आप मतलब बता दो, नदी के तीर तीर रास्ता है, इसे आथे बीचों बीच। और ए डहन खुसरथे, और ए डहन है मसान घाट सीधा वो साइड, है ना। तो ऐसे नदी ऐसे घेरे हुए है, और ये डहन ले दुर्ग गे है, ऐसे सामने ये डहन दुर्ग निकल जथे, और ये डहन ले राजनांदगांव कोती ला है ऐसे। चलथन अपन मन नीचे, नीचे मिलथन आप। चलो संगवारी हो, नहाए के बेरा हो गया, नहाथन अभी, ब्रश करथन। रात कन काम ले आथों, इधर कर पोके रथों रोड के, है ना। जैसे गाड़ी रखूं, पैर ले नीचे रखूं, चट ले गोबर मोर पैर में हो जाथे। रोड में चादर बना बसते हैं। घांगवे, घांगवे। या ब्रश करबो, ब्रश। बाती मोले बलद गची रे, टूरी रे, ये टाटा रे, हाँ, हाँ, हाँ। ले, दांत निकाल। सही में घस देबे तोर का। हैं? सीधा रख। चलो संगवारी हो, गैया खेदा गे हे, यहाँ पे अपन मन बाहर थे ना, एकर बाद फिर नहाबो खोरबो और सीधा काम में निकलबो। संगवारी हो, फाइनली नहा के कंप्लीट हो गए हैं ना, खाना खाथन अपन मन ह चुरचुटिया आलू और खा के बाद फिर नहीं, खाना पीना खा के काम में जाए बर रेडी हो गए हैं। काम में जाथन, आथन, फिर मिलथन, काबर आज हाफ डे है ना, तो आज बने रहो, आज मजा आने वाला है। चलो संगवारी हो, फाइनली काम धाम ले वापसी हो गए, गाड़ी के सर्विसिंग भी करवा दे हो और साथ में खुदो के सर्विसिंग हो, कहाँ है बाल वाल के, है ना। चलो अभी तैयार होथन अपन मन ह, फ्रेश होके फिर आप लोग मिलते हो। चलो तैयार हो गए ना, और बहुत दिन बाद पहनो ये कपड़ा, देख सकते हो कितना टाइट होथे, है ना। हमर गैया मन भी आ गए यहाँ पे, देख सकते हो। चलो ना रे, चल भूरी, मतलब लेगथन बांधथन अभी। कहाँ भगा गया? हाँ देख तू गोंडुल है। अरे गोंडुल बाबा, जल्दी आ, इधर आ। सीधा रख, सीधा रख। कितना खजोबे? आधा गैया ओ डहन ले आवत हे। दुर्गा मैया आगे, दुर्गा मैया। तोर दाई कहाँ है? भगोड़िन हा, भगोड़िन दाई हा। कहाँ भगा गे? रोज के भगा के आथे नहीं तोर मम्मी हा। अउ ते भी जाथस ओकर सन में घुरवा। हाँ? चरे बर भगत हे सब। चलो संगवारी हो, गैया मन ला कांदी देवा गे, खावत हे माई पीला भीड़ के सब कोई। यहाँ पे ये बैठे हे, एक ठो गाय हे, जानत हो आप मन। देखिए। अबे, की मोले, उली लेमती। पूरा शरीर भर में काला काला है ना, वो छिलटा टाइप से, गुठलू टाइप से होथे और उखड़ के मतलब घाव बन जाथे। तो सब पैसा बरोबर पूरा नोट छपा गे हे एकर में, गोल गोल। लंपी कथे का? हाँ, लंपी। मैं पम्मी कहात रहूँ, पम्मी। निकल गे एकर मम्मी। दवाई बूटी लगाबे ना, अभी ठीक होत का? देखना है। लंपी वायरस हे कथे। हाँ, ठीक होत हमर मन। हमर में उतना नहीं आए हे, एकर में पूरा शरीर भर छा गे। अंदर पास के ज्यादा रही। चलो संगवारी हो, अभी आ गेन अपन मन ह ड्राइंग रूम में और ड्राइंग करबो आज से अपन मन बनाबो संगवारी हो इंदर चंद जैन भैया के धर्मपत्नी सुनीता भाभी जी के वो फोटो ल बनाना है एक ठन, है ना। तो आप मन देखत रहो कौन से ड्राइंग ला मैं बनात हों, है ना, आगे आगे आप मन ला दिख जही। अभी फिलहाल आउटलाइन कंप्लीट करबो, आउटलाइन दे के बाद फिर आगे के काम चालू करबो। फिलहाल आउटलाइन ला जितना हो सके आज दे के प्रयास करथन, काबर कि एडिटिंग भी करना है, है ना। और हरारा टाइप से लगथे काम ले आबे, तेकर बाद आँखी आँखी पिराए पिराए बरोबर एडिट करे के बेर नींद पड़ जाथे इसने एडिट करत करत। चलो अभी थोड़ा देर एडिट अपन ड्राइंग करथन, फिर आप ला दिखाथन। तो संगवारी हो, खाए के बेरा हो, कुछ इतना आउटलाइन दे हों संगवारी हो, धीरे धीरे देत हों, आराम से बनाएंगे, कोई जल्दीबाजी नहीं करेंगे, है ना। तो ए डहन बचे चेहरा ला दे दूँ, तेकर बाद यहाँ तक के दे के बाद अपन समापन करबो, तेकर बाद फिर एडिट करे ल बैठबो। चलो खाना वाना खा के आथन। अपन खाना है, कहाँ है घी? तो घी और भात खाबो अपन मन, दाल भात घी। तैयार है। ये हमर चूल्हा संगवारी हो, चूल्हा के तीर में आजकल खाए लगथे, काबर ठंडी के मौसम है ना, तेकर वजह से। तीर में रखे कर। हो गए, चलो खाओ। ये सब्जी नहीं खात का धन? नहीं खाओ मैं सब्जी। चलो संगवारी हो, खाना वाना हो गए, आ गए हैं ड्राइंग रूम में। और अभी फिलहाल संगवारी हो, आगे के ला बाद में करबो अपन मन काली, काबर कि अभी एडिटिंग बहुत लंबा है संगवारी हो। रात में का है ना, एडिट करत करत नींद पड़ जाथे, बहुत घाव होए हे अइसन मोरसन। तो आज उसन दुर्घटना नहीं होन देन, सीधा एडिटिंग में भिड़थन, एला अपन मन काली निपटाबो, है ना, आगे के ला। और चलो, ये वीडियो आप ला कैसे लगिस हे ते कमेंट करके बिल्कुल बताहू। और संगवारी हो, जो गुल्लू के शॉर्ट एक ठो वीडियो है मोर पास, है ना, ओमे इकर मन के मस्ती है, लेकिन आज नहीं ऐड करूँ ओला, ओला आप मन काली देखहू, है ना, काबर कि लंबा हो जी ये वीडियो है ऐसे भी। तो काली मिलथन नेक्स्ट वीडियो के साथ। बढ़िया लगिस होही तो लाइक शेयर कमेंट ज़्यादा से ज़्यादा करहू, है ना। मिलबो नेक्स्ट वीडियो के साथ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।